सुप्रभात संगवारी हो। सुबह के 4 बज गए हे और लगथे 3 बजे के मोर दीदी जीजू सब उठ चुके हे। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, पुरी जाए के पूरा तैयारी चलत है। कल सुबह हमन ला निकलना है। तो ये देखो, पूरा कपड़ा लत्ता, मोर बेटा यहीं सोए है। सब झन के बैग पैक हो चुके संगवारी हो, मोरे बस बचे है। और मोर परी बेटी का करत है, दिखात हूँ। तो मोर बेटी देखत है अपने मम्मा के वीडियो ला, ये देखो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग बहुत जबरदस्त होने वाला है और शुरू से लेके अंत तक जरूर बने रहिहू। तो मॉर्निंग से आज के व्लॉग के स्टार्ट करथन, व्लॉग में बने रहो। तो अभी हमन जात हन प्याज भाजी तोड़े बर ना मम्मा। चलो अब अभी और नहीं कैसन सुंदर गोबर हो। अरे प्याज भाजी आ तोड़े जाबे। मम्मी, कौन समय के तोड़ना है? बंटी मम्मा ला। पापा। बंटी। देख परी, लौकी दिखा दे रे। पेड़ में हमर लौकी होथे संगवारी हो, देखो, ये देखो। चलो, तो चलते हैं। और ये पूरा खेड़हा हरे, खेड़हा खट्टा साग में। पापा। नाना भी कहीं गए हैं इस वक्त, कहीं जाते हैं। ये देखो संगवारी, कैसन सुंदर है हमारे यहाँ प्याज भाजी। लौकी ल काबर तोड़ देस मम्मी? ये तो जूस बर। अच्छा। पति में एक लोग उखाड़त है बेटा। ये दे। पति में एक लोग उखाड़त है तो पापा। तो ये देखो, मोर मम्मी जूस बर लौकी, हमन अपन घर के लौकी के ही जूस पीथन, है ना मम्मा? रोज एक ठो लौकी टूटथे, ओकर जूस बनथे। ये में एक लोग खाना तो इसका तो पापा। तो मोर दादू हा, मोर पापा दुरिया ल हाँसत, मोर बेटी फेर वीडियो बनाए बर आए कहिके दिखा दे परी। हाँसत हाँसत आवत हे। कामा के लखन था? बस मम्मी। मैं डेमा के लखन था। बस, बस, बस ना मम्मी, ज्यादा मत कर। तो ये देखो। अच्छा, ऊपर डरे है। अतका हाथ होही, अतका झन में। आऊ, आऊ, थोड़ा सा। नहीं, इते तनी काय होही, खवैया सबो झन। हट ना तो मोला तोड़न दे। तो एकदम पाही उखाड़ा था। हैं? पाही धर अब वही है, टोई है, शुरू कर दे रही है। अच्छा, अच्छा। हाँ, सब नाम टोई के। चलो। अतका हो जाएगी, ये दे। हैं? हाँ, हो गई। तो मोर दीदी मन मोला बोबो बोलथे और मोर दाई ददा मन मोला टोई बोलथे। ए, टोई। का सेती बोलथो मम्मी? छोटे हस तेकर सेती। टोई। देना वो। ये माटी है बेटे। चलो, कौन कोती जाना है? बंटी मम्मा को बस उटपटांग काम करना आता है। ई कोती चलो तुमन। और नाना को दे दे चप्पल को परिया। ले, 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 हम। नहीं नानू, मैं नहीं रह पाऊंगी चप्पल के बिना। ये बार आम नहीं होए का पेड़ में? अरे, हो चुका है। आम हुआ है परी। गिरा गिरा है अभी पक। देख, ये देख आम हमारा। एमे ना बहुत ज्यादा आम होथे, बहुत ज्यादा ये वाला में। ये देखो, इतना सारा आम। गिरा होगा ना, देखो ना। अरे बाप रे, पूरा गोबर है रे। गोबर खा। अरे दादा रे, अरे ले, वाह। ओहो, पूरा। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ हमर घर के दूध। ये देखो, ये देखो, अभी एमे बनने वाला है चाय और ये पूरा मलाई भरपूर घी निकलथे। ये देखो कितना गाढ़ा गाढ़ा दूध है। और परी लेके आहे आम। कौन सा पेड़ का है बेटा? ये अभी ये वाला। अमरूद को दिखा दो बेटा, जो तोड़ी हो। तो चलो हमर काम, हाँ चल ठीक है, हमर काम वाली दीदी भी आ गए है और बेचारी थक जथे काम कर करके। तो परी कहाँ छुपा है, दिखाओ। ये देखो संगवारी हो, हाँ, ये हरे बिही। और एती बच्चा मन के नहाए के होवत हे तैयारी। तो मोर एक बेटा सो चुके हे रुद्र ह, और दूसरा बेटा बैठे हे एती बर। और ये सब मोर टॉप वगैरह हे। और ये देखो आईना में, ये ड्रेस मैं वहाँ पहिनने वाला हूँ। और दीदी मन यहाँ हे, किट्टू दीदी। तो संगवारी हो, 10 मिनट में मोर पति देव भी पहुँचने वाला है, तो मैं अभी बनाने वाला हूँ सब झन बर चाय। चलो तो फिर चाय बनाथन सब झन बर। और अभी तुरंत मोर पति देव भी पहुँच जाही, ओकर आए के बाद ओकर कपड़ा धोना है। मैं नहीं धोऊँ, ओकर सासू माँ धोही, काबर कि कपड़ा उतना इंटरेस्ट नहीं रहा है। और घर मइके में आए के बाद तो मैं सबसे छोटे हूँ, तो कई काम नहीं करूँ। बाकी तो ससुराल जाए के बाद या फिर पखांजूर में रहिथों तो करथों, यहाँ मोर मम्मी नहीं कराए। मोर मम्मी आ चुके हैं सगाई से भाई के, तो फिर मम्मी आए के बाद मोला 1% टेंशन नहीं रहा है। और मोर दीदी मन ही परेशान करथे। ए, सिंपी, ए, बन के हो गए सब। ये देखो, का बताए बर आए, का बताए? मोर 1K view हो गए, वो 492 सब्सक्राइबर हो गए। तो 1 घंटा 25 मिनट में गदर, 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 गदर। 1 घंटा 25 मिनट में मोर दीदी के ये 1000 व्यू और 492 सब्सक्राइबर, 500। ये कपड़ा कहाँ से आया आपके पास? सुन ना, मोर बेटी तो अपन बड़े हो जाही ना, एकरो कपड़ा ल पहिनथों मैं ना बेटी। हाँ, इसको दे दो, दे दो। हाँ, ठीक है ना, थोड़ा सा हेल्थ ला खा पी के। चाय बना, चाय। हाँ, बना दो। तो, हाँ, 493। मोर ले ज्यादा व्यू आवत त खुश होवत हे। काली लड़ाई फायदा है बेटा, हैं? चल ठीक, कोई बात नहीं। हाँ, बहुत गुस्सा करथे, मोला बचपना में बिकट ठोके हे। अउ ते मोर बहुत बेइज्जती करथस, आज भी पापा के सामने बोलिस, IAS बने गे रहे। मैं, सुन ना, मैं पीहू। आज ते पापा के सामने जान बूझ के बोले। संगवारी हो, मैं मोर बेटी पीहू है ना, तेन ला बोलत रहेंव, बेटा तुम लॉयर बनना बहुत बड़ी, तो बोलिस नहीं मैं IPS बनूंगी। तो मैं कहूँ बेटा IPS में बहुत पढ़ाई करना पड़ता है, तेरी किट्टू मम्मा देख इतने साल से कोशिश कर रही थी लेकिन नहीं बनी ना। नहीं, तो दुनिया में सिर्फ मैं ही कह रहा हूँ IAS की तैयारी कर। तो जे सामने है ओकरे दीदी, ओकरे एग्जांपल ले दो ना। नंदी, हाँ। चाय चढ़ाओ, पापा ले कप लाल पिया दो। हाँ, ओकरे चाय नहीं बना दे, लपर लपर मारत खड़े होके। मोर पति देव आने वाला है, देख मैं कब देखूँ, मोर पति देव आने वाला है, तेकर बाद। हाँ, तो वो तो पहुँचने वाला, मैं चढ़ा दूँ। तो मोर चाय तो चढ़ गे संगवारी हो, चलो देखथन मोर पति देव पहुँचते ही होही। ई देख के तो बेटा बेटी है, मैं वहाँ से आऊँगी ना पुरी से तो ले लेना। पुरी से आने के बाद नहीं, मेरे को अभी के अभी चाहिए। हाँ, तेरे मौसा जी आ रहे होंगे। तो आज मैं एक कालू के ड्रेस पहिने हव। दगा कालू, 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 ए इधर आ, इधर आ, इधर ले, इधर आ, इधर आ, किस्सी करके दिखा तो। ए कल्लू, इधर आ, इधर आ, इधर आ, किस्सी करके दिखा, किस्सी करके दिखा, इधर, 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 इधर। तो चलो वेट करथन। और वो दूर रोड तरफ से आप मन ला दिखाहूँ आत हुए। ये देखो संगवारी हो, खौलता हुआ चाय, काकर काकर फेवरेट है दूध चाय, कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, पति देव मोर गाड़ी ला थोड़ा बनवाए बर निकल गए हे और काबर कि फोर व्हीलर के बात है तो ओला बिगड़ना नहीं चाहिए, जाबो तो ट्रेन से। तो गाड़ी ला का है, हमर जेन गाड़ी है तेन 7 सीटर है तो ज़्यादा झन जा पाबो। हमर घर में जेन यहाँ मैके में दोनों गाड़ी है ओमन 5 सीटर है तो ओमे नहीं हो पाही करके। और चाय ला चलो पीबो अंदर बैठ के, पति देव बर तो रख दे हूँ। तो संगवारी हो, मोर पति देव आ चुके हैं, चलो देखथन। ओहो। कालू बुरु, कालू बुरु, कालू बुरु। वो देखो, किसके पापा आ गए? रुद्र। करा दोगे? रुको, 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 रुको। दिखाती हूँ। तो ये देखो, शानदार मोर पति देव आ चुके हैं हमर राम प्यारी ला लेके। पापा। वो देखो। बेटा। कौन आ गया कुकू? पापा। पापा आ गए, अब गाड़ी में घूमने जाएंगे। और रुद्र देखो एक्शन मारत हे, ओकर पापा आ गए त। किसके पापा आ गए रुद्र? हैं? किसके पापा आ गए? अच्छा, तो संगवारी हो, मैं अपन काम के सामान ल रख ले हूँ। मोर बर गंगा बेर रखाए रहिस हे मोर ससुराल में, तेन ल मंगाए हूँ, ये देखो। तो चलो, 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 अंदर चलथन, बोइर ल दिखात हूँ आप मन ल। अरे परी, एक प्रकार का बेर दिखाती हूँ। दाऊ, जल्दी आ, बोइर दिखाऊँ। तो चलो, स्पेशल वाला बोइर दिखात हूँ आप मन ला। स्पेशल आपका नहीं है मेरा। या आपका नहीं है बिल्कुल। तो दिखात हूँ मोर घर के बोइर। मोर सास रखे रहिसे दे। अरे बाप रे, ये तो खजूर है रे बाबा। हाँ। नहीं बेटा, मैं खजूर वाला। ये तो मैं खाऊंगी भाई। भयंकर सारा लाए हैं। बहुत टेस्टी। अरे, आपकी बेटी पकड़ ली है। कहाँ का है दीपक? खुश रहो। कहाँ का है ये? ये तो वही घर का है। घर का मतलब? पिंक कलर का। बुआ सास यहाँ का। और होगा क्या उनके यहाँ? एक उतनी है। मौसी है। और रखवा देना। मैं खट्टा वाला खाती नहीं। ये तो एकदम अच्छा मीठा है, बोला। बहुत मीठा है। हाँ। बहुत मीठा है, समझ लो खजूर टाइप का। उसको लेके जाऊंगी बेटा मैं, तो खाऊंगी, अभी सफर में खाएंगे। अभी वीडियो डाली, 1.3K हो गया। बिल्कुल भी नहीं। तो देखो ना। 1.3K। बस वही में अपन, अरे बोइर खा के देख मोर ससुराल के। अरे भाई, खजूर वाला है, वो बोल रहा है। योगू। ये क्या है? करी लाडू। हटा, हटा, हटा। तो संगवारी हो, अब ज़्यादा नहीं दिखा सकूँ मैं, अपन बैग पैकिंग अब शुरू करत हूँ। रुद्र के मोर बस बचे, सब झन के हो गए, तो मिलहूँ आप मन ला बाद में, ब्लॉग में बने रहिहू। तो संगवारी हो, पूरा पैकिंग लगभग कंप्लीट नहीं होए। ये बने हे चिकन और ये बने हे भिंडी, और दीदी बनात हे, कल सुबह आलू पराठा बनने वाला है, ओकर तैयारी। सुप्रभात संगवारी हो, सुबह के 4 बज गए हे और लगथे 3 बजे के मोर दीदी जीजू सब उठ चुके हे। एक अंकु बस सोए, बाकी सब बच्चा उठ चुके हे नहाए बर। और मोला नहाए से बहुत एलर्जी है, तो मैं नहीं उठे हूँ। उठा रे बेटा। अंकु, अंकु दादा, उठो बेटा, उठो। वही देखो, ओकर बहिनी मन लोग ब्रश कर लिए। 4 बजे से ब्रश करत हे और केवल कुकू छोटे बेटी, रुद्र और ये, का बोलथे, सिम्बा, वही बर नहीं नहाए, बाकी सब नहाए हे। गाड़ी वाड़ी भी पैकिंग करे। तो चलो संगवारी, उठथन। तो संगवारी हो, देखो दीदी बनावत हे आलू पराठा, अभी खूब सारा बनना है। और ये हरे आलू पराठा के चोखा, और एती बर पनीर के सब्जी बने हे, और बाकी सब सामान खाए पिए के मेर पैक हो चुके हे। ये देखो। तो संगवारी हो, देख सकत हो कितना रात है। गुड मॉर्निंग गाइस, अभी चांद जा रहा है अपने घर। और क्या करने वाली हो? अभी नहाने वाली हो? हाँ। तो मम्मी बना डले है, काम वाली बाई बर पूरा बर्तन जमा हो गए हे। और देख सकत हो अंधेला, फुलकी टिर पिटिर बनत हे। मोला नहीं करे करके दीदी मन नहीं बैठे, बगराथे करके, बस जाके नहाना है। और सारा सामान मन ला गाड़ी में पैक करवाना है। तो अभी मोर पति देव ला भी उठाना है मोला, काबर कि वही ला डालना है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ले यहीं समाप्त करत हूँ। आशा करत हूँ आप मन ला आज के ब्लॉग अच्छा लगे होही। अब से आप मन ला टूर के ब्लॉग देखे बर मिलही। तो मिलहूँ आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।